ये प्योर हैंड वर्क साड़ी, बहुत ही मस्त कलर, यूनिक कलर एकदम। एक ठो ये भी देख सकत है, ये भी बहुत ही मस्त है। ये एकर पल्ला, ये थोड़ा चुनरी प्रिंट टाइप के है ना। हाँ। ये सब हैंडलूम साड़ी है, प्योर के, बहुत ही मस्त। ये देखो जबरदस्त ये साड़ी, पश्मीना साड़ी, एकर काम देखो बहुत ही जबरदस्त। बाकी बर चलत कंटिन्यू साड़ी कलेक्शन, मस्त मस्त साड़ी। ये सब शादी में अच्छा दिखथे, है नी? यही सब चीज तो, है नी? हाँ। एती बर पिंकी। बहुत दिन बाद ना पिंकी। देख के बताना है। ते बतावे तो हूँ। तो मना ही थे। मस्त मस्त रेडीमेड शेरवानी मिलत हे, जैसे कि देख सकत हो, रिजनेबल प्राइस में रेडीमेड। अब ये देखिए कंप्लीट लुक, बढ़िया। राम राम संगवारी हो, जय जोहार। ये है मोर भांचा मोहित, मोर दीदी के बड़े बेटा है। एकरे शादी है संगवारी हो, एकरे शादी के तैयारी, शॉपिंग चलत है। तो शॉपिंग बर अभी सबले पहले हमन आयन संगवारी हो रायपुर गोल बाजार के समीप में, अउ यहाँ शादी बर लहंगा देखत हे, ट्राई करत हे एती बर। यहाँ पे ब्राइडल कलेक्शन बहुत ही बढ़िया बढ़िया रथे, लेकिन अभी नया स्टॉक नहीं आए करके कुछ समझ नहीं आत हे संगवारी हो। तो अभी हमन आ गेन रायपुर पंडरी मार्केट के माही साड़ी में। अब यहाँ देखे के स्टार्ट करत हन संगवारी हो, तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। एती बर पिंकी। बहुत दिन बाद ना पिंकी। देख के बताना है। ऐसे पीच कलर में और कुछ नहीं है का पिंकी? हाँ, अलग करवा दिए। चल नीचे में देख लेते हैं इसको, ये अच्छा लग रहा है और देख लेते हैं काट के नीचे, है ना? चलो ठीक है बेटा, इसको बताना है देख के, समझ में आ गई। बेटा, हम लोग जा रहे हैं। ये शॉप है संगवारी हो रायपुर पंडरी मार्केट के गेट नंबर 1 में माही साड़ी करके। अउ यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया ब्राइडल कलेक्शन, साइडर्स कलेक्शन बहुत ही बढ़िया बढ़िया मिलथे संगवारी हो। बहुत ही यूनिक यूनिक लहंगा, साड़ी, सब चीज यहाँ पे मिलथे। अउ मोर शादी के टाइम बर मोना बर भी यहीं से ही ले रहेन संगवारी हो, लहंगा ले रहे हन, एंगेजमेंट बर भी ले रहे हन संगवारी हो, शादी बर भी ले रहे हन, अउ साड़ी वगैरह सब चीज यहीं से ही परचेस करे रहेन हमन। बहुत ही बढ़िया कलेक्शन रथे, जैसे कि देख सकत हो। ये भी बहुत अच्छा है, रेंज के हिसाब से एकदम सही है। रेंज के हिसाब से मस्त है। ते बतावे तो हूँ। तो मना ही थे। हाँ, लागल। एती हो। ये तो अच्छा दिखत हे, लेकिन लाइट कलर पसंद करही कि नहीं, का पता। तो ये वाला देखो, पिंक कलर के बहुत ही मस्त। कैसे? अब एती दीदी देखत वीडियो कॉल में पिंकी देखात हे एकर सासू माँ ला। सासू माँ पसंद करत हे ओकर वीडियो कॉल में देख के। चलो, ये फाइनल करते हैं। अच्छा, ये वाला लहंगा हो गया फाइनल। अब नीचे में देखना है साड़ी, साड़ी ना है। वो बेटी आ गई साड़ी देखे बर। पिंकी दिखाई मस्त मस्त साड़ी। चलो, अब साड़ी तुमन छाटना। एती बर चलत कंटिन्यू साड़ी कलेक्शन, मस्त मस्त साड़ी। ये वाला नहीं, नीचे वाला, ये वाला ज्यादा सही है, है ना? अच्छा दिखे ना? बतान जी, दाम। हाँ। ब्लाउज में। पल्ला है, ब्लाउज। वीविंग है ना? ठीक। देखत हन एती बर। बढ़िया बढ़िया साड़ी कलेक्शन है। इसे बतान त एक ठन तो बता आदमी हस। मन नहीं करत। हमें ला बताओ कथे। तुहर मन के मन से लो ना जी। हैं? ये सब शादी में अच्छा दिखथे, है ना? यही सब चीज तो, है ना? हाँ। फेरा के लिए सही है। पता नहीं जी तोरो मन के। हैं? बाद में मत कहो भैया। का? अच्छा दिखत हे वैसे। मतलब ते वाला अच्छा दिखिस, एक ठन वो वाला है ना। ये रेड में भी नहीं रहे ना, पिंक भी नहीं है, नहीं। थोड़ा शेडिंग टाइप के कलर अच्छा दिखे। ये देख सकत हो, प्योर हैंड वर्क, प्योर है ना, प्योर कपड़ा है। हाँ, प्योर है। मस्त है कर। आओ, वो दिखा। ओती देख ना, कैसे लुकात हो। अरे, वाला दिखा, पिंक। पहला? ये प्योर हैंड वर्क साड़ी, बहुत ही मस्त कलर, यूनिक कलर एकदम। एक ठो के भी देख सकत है, ये भी बहुत ही मस्त है। ये एकर पल्ला, ये थोड़ा चुनरी प्रिंट टाइप के है ना? हाँ। अउ एक ठो और ये वाला, हाँ, ये कलर मस्त है। ये सब हैंडलूम साड़ी है, प्योर के, बहुत ही मस्त। एक ठो के पर्पल, थोड़ा शेडिंग साड़ी है। एक ये साड़ी देखो, ब्लाउज दिखेगा। 7890। हाँ? 7890। 7890। ये ब्लाउज है, बहुत ही प्यारा है। और साड़ी भी बहुत प्यारा है। सिर्फ एमा बॉर्डर के काम है, वो भी कट बॉर्डर है, बहुत जबरदस्त। वैसे पूरा साड़ी लाइनिंग प्रिंट में है, मस्त हैंड वर्क प्योर। कलर बहुत मस्त है, पीच कलर है। और ये वाला, ये देखो, ये भी बहुत ही यूनिक साड़ी, एकदम बॉर्डर टच साड़ी है, बहुत मस्त, कलर बहुत ही मस्त है। फिर ये देख सकत हो, मिरर वर्क है, हैंड वर्क, और इसे गोटा पत्ती काम है। गोटा पत्ती साथ में चिड़मोती काम है, स्टोन भी मस्त दिखत। मोबाइल में समझ में नहीं आते कर कलर, लेकिन मस्त है। कलर अच्छा है लेकिन। ये देखो जबरदस्त ये साड़ी, पश्मीना साड़ी, एकर काम देखो बहुत ही जबरदस्त। मस्त दिखत है, प्रिंटेड प्रिंटेड। इसमें बहुत सारा है ना? बहुत सारे है, पूरा है। कौन सा साड़ी बोलते हो? पश्मीना। और का रेंज में है? 5700। 5700 के रेंज में। मस्त है। तो पूरा फैल चुके हैं हाथ। अतका देखेन कि अब फाइनल सिलेक्शन हो गे। अब निकलबो घर के तरफ। अभी जेब ढीला करे लगही, कतका का बिल बने देखे लगही। मस्त मस्त साड़ी हे, माही साड़ी में, चाहे प्योर के हो, हैंड वर्क हो, आप मन एक बार विजिट करके देखना जरूर। मस्त मस्त कलेक्शन आहे। तो फाइनली हमन मन के शॉपिंग वॉपिंग हो गे कंप्लीट। हाँ दे, अब एती दुकान घलो बंद होती आगे। अब एती हमन अलकर हे शॉपिंग करना, मजा आ गया। अंदर में देख सकत हो, क्लोजिंग क्लोजिंग टाइम हो गे। अब हमन आगेन कशिश, भांचा बर ड्रेस ले बर। मस्त मस्त शेरवानी हे, टोपी वगैरह भी। थोड़ा देर बाद देखबो। कइसने लेबे? हे? हे? ई डाले चल, हो गे रेडी। देख ले, इसने पहिनबे, बने दिखत नहीं? हे? एकर साइज में पूरा फिटिंग लगही थोड़ा बहुत। फिटिंग तो लगेगा ही भैया। देख ले, मस्त मस्त रेडीमेड शेरवानी मिलत हे, जैसे कि देख सकत हो, रीजनेबल प्राइस में रेडीमेड। जेकर पास टाइम नहीं रहे बनवाए के, ओकर मन बर रेडीमेड के सुविधा बहुत ही जबरदस्त हे कशिश में। एकदम रीजनेबल प्राइस में पूरा सेट बना के देथे। देख सकत हो, इसे पूरा टोपी वोपी, जैसे कि अभी भांचा पहिने रहिस, आप मन देखे हो, पूरा टोपी वोपी के साथ में पूरा सेट बनथे। देखो, ये स्टॉल हे। ये वाला ज़्यादा अच्छा है, अच्छा दिखत हे, है ना? हाँ। एकर जो इसे कोटी वाला जो ये दे ना, तो वो अच्छा लगे, डबल वाला। ये भी अच्छा दिखही, ये भी, ये वाला भी पहन के देखबे, मैं ट्राई कर। बहुत मस्त मस्त, एक नंबर, एक नंबर शेरवानी हे रेडीमेड बर। अब ये दिखिस कंप्लीट लुक। बढ़िया। हेलो। ये वाला भी अच्छा लगे, लेकिन थोड़ा सा वाइट वाला टोपी चाहिए ना। हाँ। अच्छा दिखही वाइट टोपी, ये पूरा मैच आत हे ना। देख ले, एती बर आगेन कोट पैंट के सेक्शन में, और एती बर देखना हे अब कोटी, थ्री पीस, टू पीस जो भी, एती ट्राई करके देखा। स्टेज बर एकर बर ड्रेस एक ठो कोई। वीडियो। कलर बता ना। इसने कलर। अउ एती महूँ एक दो ठो कुर्ता कोटी ट्राई करके देखत हों। ये नया स्टाइल में आए संगवारी हो, नया पैटर्न हे, एकर सेती मोला अच्छा लगिस तो मैं एती ट्राई करके देखत हों। अभी बहुत अकन दोस्त मन के भी शादी हे, तो मोला इसे लगही करके मैं ट्राई करके देखत रहे हों संगवारी हो। ये ब्लैक वाला देखो, बहुत ही मस्त दिखत हे, एकदम न्यू पैटर्न हे। शेरवानी जोधपुरी फाइनल हो गए हे। अउ अब हमन आ गेन सागर भैया के शॉप में, सागर साफा हाउस में। अउ यहाँ पे भांचा बर पगड़ी अउ स्टॉल देखत हन। हाँ भैया। तो ये वाला लगा रहा हूँ, है ना? हाँ भैया। शेरवानी ला रहे थे ना, तो पूरा पहना के दिखा देते। वो ना भैया, ऑर्डर किए हुए है, वो साइज नहीं था। अच्छा, अच्छा। इसको छोड़ दो। देखे हम लोग उसको, तो वो पसंद आया ना, लेकिन साइज नहीं था वो। खरीदारी हो गई, कशिश ले घलो आ गए, कपड़ा उपड़ा हो गए कंप्लीट। आज कतका बेर के निकले रहे अउ कतका बेर होवत हे, फुल देख सकत हे। आज खरीदारी साफा वाफा घलो हो गए। भैया के दुकान ए जगह हो गए, सागर साफा हाउस, देख सकत हो। तो कशिश के सामने ही है, लाखे नगर कशिश के सामने ही है भैया के शॉप भी, सागर साफा वाला। साफा के जरूरत रही ना, तो आप मन जरूर यहाँ से संपर्क करना। बहुत बढ़िया साफा बांधथे। मोर शादी में भैया ही बांधे रहिस हे, यहीं से ही बंधवाए रहे हूँ। और अभी भी एकरो साफा यहीं से बंधाए हे। तो ये भैया के शॉप है, मस्त। तो कंप्लीट शॉपिंग वॉपिंग करके हमन घर आ गए संगवारी हो। लगभग लगभग शॉपिंग हो चुके है, कुछ कुछ ही बचे है, अउ जेला कल मोना में जाबोन। तो आप मन ला आगे बहुत ही बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर मिलही संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया ब्लॉग आने वाला है। कंटिन्यू अभी शादी है संगवारी हो, फैमिली में, दोस्त में, तो अभी बहुत ही बढ़िया बढ़िया ब्लॉग आने वाला है संगवारी हो आप मन बर। तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो, बहुत ही बढ़िया बढ़िया ब्लॉग आगू देखे बर मिलही आप मन ला। अउ आज के ब्लॉग कैसे लगिस संगवारी हो, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। अउ आज के ब्लॉग ला यहीं तक ले रखथन, बहुत ही जल्दी मिलबो एक नवा ब्लॉग के साथ में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।